ಕನ್ನಡ ನವರಾತ್ರಿ ಹಬ್ಬದ ಅಂಗವಾಗಿ ಲಕ್ಷ್ಮೇಶ್ವರದ ಶನೀಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಗಿರಿಜಾಶಂಕರ ರುದ್ರ ಬಳಗದ ಮಾತೆಯವರಿಂದ ಲಲಿತ ಸಹಸ್ರನಾಮ ಪಠಣ ಮತ್ತು ಸುಮಂಗಲೇಯರಿಗೆ ಉಡಿ ತುಂಬುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜೊತೆಗೆ ಕುಂಕುಮಾರ್ಚನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜರುಗಿತು ಶ್ರೀ ವೇದಮೂರ್ತಿ ಶರಣಯ್ಯ ಹಿರೇಮಠರ ಸಾನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ನಡೆದ ಈ ಧಾರ್ಮಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ರತ್ನಾಕರ್ಕಿ ವೀಣಾ ಹತ್ತಿಕಾಳ್ ನಂದಾ ಧರ್ಮಾಯತ್ ನಿರ್ಮಲಾ ಅರಳಿ ಗೌರಿ ಸಂಗಪ್ಪ ಶೆಟ್ಟರ್ ಗೀತಾ ಹಿರೇಮಠ್ ವೀಣಾ ಕುಂಬಿ ಜಯಶ್ರೀ ಮತ್ತಿಕಟ್ಟಿ ಶಶಿಕಲಾ ಒಡಕಣ್ಣವರ್ ಶಿವಲೀಲಾ ಚಕ್ಕಿ ಅಶ್ವಿನಿ ಅಂಕಲಕೋಟಿ ಶುಭಾ ಒಡಕಣ್ಣವರ್ ರಾಜೇಶ್ವರಿ ತೆಗ್ಗಳಿ ಮಮತಾ ರೋಣದ ಮುಂತಾದವರು ಸೇರಿದಂತೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿ

अष्टमूर्ति जरा जैत्री लोकायात्रा विदायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता वैदवर्जिता अन्नदा वसुदा रुद्रा ब्रह्मा त्रैक्य ब्रह्मी ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंद बलिप्रिया भाषा रूपा भयसेना भावा भावा विवर्जिता ी शोभना सुहारिः राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजतृकारिता राज निशाशिता राजलक्ष्मी घोषनाथा बलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसन्धा सागरमेफला भीक्षिता दैशमनि सर्वलोकावशङ्करि सर्वाधरा सावित्री सच्चिदानन्दरूपिणि देशकाला परिचिन्ना सर्वगा सर्वमोहिनि सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणि सर्वोपादि निर्मुक्ता सदा शिवापतिवृता सम्प्रदायेश्वरी साध्वी गुरुमण्डलरूपिणि माया मधुमती मधुमति गणादा कोमलाङ्गी गुरुप्रिया सतन्त्रा सर्वतन्त्रेशी दक्षिणा मूर्तिरूपिणी समाराध शिवज्ञाना प्रदायिनी चित्कदानन्द प्रेमरूपा प्रियङ्करी

श्रीका महेश्वरी महाकाली महाशना चन्द्रमुण्डा सर्वलोकेशी सर्वलोके श्रीविश्व श्रीवर्ददात्रि त्रयम्बका त्रिगुणात्मिका सर्वा कवद्गता शुद्धा जपा पुष्पाणि ी दुर्गिरा यज्ञरूपा प्रिया व्रता दुराध्या दुरा दर्शा पाटली कुसुमप्रिया महती मेरु